आजेरो कार्यक्रम आपणेन सेन मालम छ। आपणे माईती जायो एक आत्मा स्वर्गीय हॅलो। माणिक बाबा राठोड। एनेन आज जायेन 12 दन ये मेले छ। ओनोर उत्तर कार्य सारू सेवेन आपण आप्तमित्र, गोत्र, परिवार आणि गामे गामेती आवे हमार हरिभक्त परायण भजनी मंडळ, एनेन सेर पाव दर्शन लेतो हुयो जाय हुए आत्मान हमार हॅलो। भजनी मंडळे वडीती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करन चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। एक जाग संत के मेले छ। Hello, hello. या देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणोन धनंजया जिया परी। जेथ हे संसार चित्र उमटे, तेथ मनोरूपी पटु फाटे। सरोवर आटे मग प्रतिमा नाही। वा वा। या देहाचिया गावा जया लागी आलो गा पांडवा, ते कार्यार्थ आगवा विसरोनिया। वा रे वा। माऊली सुंदर जीवने पर वर्णन कर मेले छ। तो बापूर जीवन चरित्र, ओनूर कीर्ती, वा। ये अनमोल छ आणि अछत छ। करताणी यात्रा भले सेवेन आपण जमे हुये छा। वा वा। तो म मार पुरती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करन चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु सेवालाल, गुरु प्रल्हाद महाराज की। चाल। रूप देख ज्ञानी अन बायो मारो नाम। रूप देख ज्ञानी अन रूप देख ज्ञानी अन बायो। गुरु मळगो साथी, काम क्रोधेर सुटी संगती। रूप देख तारो ज्ञान दृष्टी ती। बोल, बोल। मळी शांती रे। रूप देख ज्ञानी अन बायो। मुंडेती विठ्ठल गावा, छोडदा हेवा दावा, ज्ञानेर गंगाम नावा। बोल, बोल। तारी धावा रे आना। रूप देख ज्ञानी आना बायो। तार चरणेम से सुख ई दुनिया दुख बेक, राख करान प्रभु सेन करनाक पाक। बोल, बोल। सणा करे आना। रूप देख ज्ञानी आना बायो। गोपीचंद लखरो अर्जी, नामेर घणो गरजी, पास करला प्रभु तार मर्जी। वेजो राजी रे आना। रूप देख ज्ञानी आना। संत। संत के दिने की, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. वा, वा, वा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. वा, वा. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. हा. सारी सुख हाव। एक भगवंतेर पगे कंच। वा रे वा वा। कारण आपण आघाडी केदिने। हा। याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा। वा रे वा वा। वतराज कोनी? हा। स्वर्गीचे अमर इच्छिताती देवान, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। वा रे वा वा। आतेरो जन्म मांगे। हाव। कहा मांगे? हा। नारायण नामे होऊ जीवन मुक्त। वा, वा, वा। कीर्तन अनंत गाऊ किती करतानी प्रभु, ए मानव जन्मेन हमनेन घाल। वा, वा। कारण एकदा संत तुकाराम महाराज को। हा। आसो जन्म मळेनी दुबारा। मळे सारू कोटी हजार। वा भाई वा। आसो जन्म मळेनी दुबारा। आसो जन्म मळेनी दुबारा। ए, आसो जन्म मळेनी दुबारा। आसो जन्म मळेनी दुबारा। आओ। मागूता हाची जन्म पावसी, भोगिले सुख दुःख जाणसी। हा। हेतोन घडे रे साहसी, कार्य अंध होसी जाणोनिया। वा, वा। संत के, हा। मांग्यो मळेवाळ छेनी। मळगो छ। तो आछे तराती, लाडेती, प्रेमेती, ई जावळो छ। हा। नाशिवंत देह जाणारे सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। लारती पुटे लारती काळ छ, आपण अंग चले जारोय छा। कारण आसो जन्म मळेनी दु। आसो जन्म मळेनी दुबारा। ए, सहज सोपा ई देह मळेनी। वेणु बेजार लागो येवानी। जाण मोको करण विचार। आसो जन्म मळेनी दुबारा। कोटीर। ए, आछी रे दयेरी निगराणी। संत सेवा मलगा कारणी। आसो मोको छेनी बार बार। कोटीर। आसो जन्म मळेनी दु। मळे सारू। आओ, सहज सोपा। एक एक यवनी कोटी कोटी फेरा। संत के लाग। एक एक यवनी कोटी कोटी फेरान मग लागे वारा मानवाचा। पण आशे तराती आपण जन्मेन घालमेलो छ। पण आपण कशे तराती रहीचे आहे, कसो वागीचे आहे, सहज सोपा मळेनी। सापडला देह का कटाळी न्याय, न घडो पाय ते घडो आले। कराई न घडेवाळ वात घडगीच, मळगीच, पछे संधीन आछे तराती रखाड करण दुर्लक्ष करलीच येती। बाण छूट जाये हाते माईती। कोनी बाण यावा होटो बे। आसो जन्म मळेनी दुबारा। ए ध्यान रखाड सोई साईती। हुक जाये पवत फजिती। खोटो कोनी केरो वात खरा। आसो जन्म मळेनी दुबारा। कोटी। ए विष्णुदास मारारो तुकारी। आणू जाणू चुकाये म पुरी। आसो मोको मळेनी दुबारा। असो जन्म मळेनी दुबारा। आओ, असो जन्म मळेनी दुबार। मळिये, मळिये, मांग्या तो मळिये, कोनी मळेवाळो। पण मळगो छ। गुरुजी को हमारो, जतेताणी जीभ हालरी छ, वत्ताणी भगवंतेर नामेम हाला। आंग हालच न हालच येर भरोसो छेनी। छेनी, पण हालरी छ वत्ताणी, ए प्रभु भजनेम हाला। एकदा गुरुजी के, अरे भगवंतेरो ध्यान करो, गाओ गोड हरिनाम। कोई चालो चालो, बोलो गोविंदा गोपाला गोपाला, बोलो गोविंदा गोपाला गोपाला। हा, भगवंतेरो ध्यान करो, गाओ गोड हरिनाम। कोई चालो चालो, बोलो गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। हा। नरा दहेर करमोल वेळा मळियान बोला। तन कतशी डूब जाहे, घेरा लिहे यम काळा। अजबलारो हसब दे तू वाच गोपी कुलान, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। हा, भगवंतेरो ध्यान करो, गाओ गोड हरिनाम। कोई चालो चालो, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। आओ, चालू विषय पर। बोडी की हा, तो लाज भी छूटच। तो बोडीच केवण लागी। हमार बोडी म्हणजे भाणजेर, मार भाणजेन दे मेले छोरी। हा, तो सौ सक्षम राजेंद्र राठोड, आपणे बाळार नाम छ काई? हा, बाळार नाम छ हमारे बारके असे। ओ बाळा सामुती उगले पांगरी, ओनर सामती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। जना गुरुजी के, भगवंतेर ध्यान करो, गावो गोड हरिनाम। मीठो दाक नाम भगवानेरो छ। हो। हा। कोई चालो चालो, बोलो गोविंद गोपाल गोपाल। वा रे वा। नर दहेर कर मोल, पच वेळा मळी अनमोल, दन कतेशी डूब जाय। आता आमेले छा, अब ये लिंग दरीन आवगे छा। पण आतेती होटो जाया, भरोसो छेनी। पण मळगीच संधी, तो ती प्रेमेती वगा, लाडेती वगा। कारण हरी नाम वेद सार। बोल, बोल। सारी जगेरो आधार। वा, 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 वा। मनोभावे हरी बोल, हे जीवन उद्धार। वा, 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 वा। माया हरीरी ज्ञान मंदिरी हरी हरा बोलान, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। ए प्रभु, मारो हरी सत्य शिव, मारो हरी माया जीव। वा भाई वा, भाई वा। चराचरी ब्रह्म भारो, खरो एकच छ देवा। भाई बोला। तारांगण वो सूरज धरती हरी ओम डुलान, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। हे भगवंतेरो ध्यान करो, गाओ गोड हरिनाम। कोई चालो चालो। गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। आओ हो हो हो। चालू विषय पर। हा। दीपक विजय राठोड ये भाऊ सामुती 501 रुपया, धन्यवाद। 51 का? अभी हनु, काय मेले जेनु? 501। काई केवाळो ना आपण। 51 रुपया, धन्यवाद। आणि म्हणून मै केलो। आणि म्हणून सातोसात विशाल गुलाब राठोड भाऊ सामुती 101 रुपया, धन्यवाद। ओती संत गुरुजी के माले जगा, हरि नाम वेद सार, सारी जगेर आधार, मनोभावे हरि बोलविये जीवन उद्धार। पण जीवन उद्धार करन लेर विये तो प्रभून शरण जावं लागिये। शरण गेल्याचे काय होते फळ, संत के मेलेच। पण शरण जावं लागिये वतराज कोनी, मारो हरी सत्य शिव, मारो हरी माया जीव, चराचरी ब्रह्म भरो खरो एकच देव। गुरुजी को, अरे वारे ना पारे ना, माई ना भारे ना ए। ए वारे ना पारे ना, माई ना भारे ना। ए हेटे उपारे ना, पुरो भारो। ए हेटे उपारे ना, पुरो भारो। वा, वा। वरेन परेन, माईन भारेन, हेटे उपरेन, तुझ भरोची। ई सूत्र तारोच, करताणी आताणी लायची। हो, प्रेम सूत्र दोरी, अरे तार हातेर माईच करताणी हम आताणी आवगेचा। तू खेचन लायोची, हम सेवक छा, तम बेठे छो कोण सारी मालक छो। सालदारेन बलावछ, जू मालक जसो सेवकेन बलावछ, वशे तराती तमार सेवार माई हम से हजर छा। करन गुरुजी के बाबा, मारो हरी निराकार। हरी सगुण साकार। मारो हरी मांडो खेळ। निरमळ ज्योत बाळा। दीन दयाळू अंतर्यामी धर्म ध्वजा डोलान बोलो गोविंदा गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। ए हात जोडलो प्रल्हाद। वारे, वारे। हरिहरा छेनी भेदा। वा भाई वा, भाई वा। शिव सारंगी सगुण। माई भरोसे आनंद। बोल, बोल। माया पटाला बाजू हटाला ज्ञान दृष्टी खोलान बोलो गोविंदा। गोविंदा गोपाला, बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। हा, हा, भगवंतेरो ध्यान करो, गावो गोड हरिनाम। वा, वा, वा। कोई चालो, चालो। गोविंदा गोविंदा गोपाला। बोलो गोविंदा गोविंदा गोपाला। आओ। चालू विषय पर। All, all. Rishikesh संतोष चौहान, ए भावी समिती 101 रुपया, धन्यवाद। गुरुजी के की मारो हरी निराकार, हरी सगुण साकार। चराचर दे, गुरुजी को की जेन देख सक नैन, ऊच सगुण भगवान, सगुणेम निर्गुण सत्य चिदानंद जाण। जेन देखरेचा जकोण सारी सगुण मूर्ती छ। हो। दीन दयाळू अंतर्यामी धर्म ध्वजा डोलन बोलो गोविंद हरी गोपाल। हात जोडो रो प्रल्हाद हरी हरा छेनी भेद। कहा के दिने वेळ छेनी, ई दकान उठन जायवाळ छ। करन एक जाग के, कना उठ जाए तारी दकान भरोसो भूल तोरा। तू ले ले हरी रो नाम, भव पार तर दोरा। कना उठ जाए तारी दकान भरोसो। तू ले ले हरी रो नाम। हा, उस्तो। म्हणजे पुठेदार डर लागत जरा। का चोपदार कीर्तन, चोपदार ना डांगलेले काने आवडा आवडा हा। ओ कीर्तनकारेन सारूच करू जाता, टाइम झाला, 2 घंटे झाले, बंद कर। 2 घंटे झाले, बंद कर। हा। बापला आरती आन होबर को मग कान खेचत काय फकर। हा। करन संत के, कना उठ जाए तारी दकान, भरोसो भूल जो। वा। हो, कोरोनाम सेन मालम छ, घरेर लोक पूछे कोनी, लकडी ती बाटी दिने, लकडी ती पाणी दिने, घरेम आये कोनी दिने, सेजाची कामिना दूर राय। कोई भरोसो छेनी। करन कना उठ जाए तारी दकान, भरोसो तू ले ले हरीरो नाम। ए साल मीना दन जारे, बीती जारी घड़ी। कुणसो समय आसो कळ कोनी घड़ी। कना छूट जाए हातेरो बाण, भरोसो तू ले ले हरीरो नाम। कना छूट जाए हातेरो बाण। गुरुजी के लाग, अरे बोलो हुयो बोला, छूटी हुई गोळी। ए छूटी हुई गोळी, बोलो हुयो बोला। येन फेरेरी कमाल कुणे कीदो? येन फेरेरी कमाल कुण कीदो? वा, वा, वा। छूटी हुई गोळी, बोलो हुयो बोल, एन फेरेरी कमाल कोण कीदो? सेवालाल बापूर बोल छूटगो तो। नरसिंग दादा के लागो, होटल मार बापेती लेणु वेनी के लागो। वरच काई? एखादी कुणसी पण मनख्यार बोल जर छूटगो, पण होटो फरेनी। हो, ई आसो जीवन छ, एकला चलेगो, ई होटो फरेवाळो छेनी। करन साल मीना दन जारे, बीती जारी घड़ी, कुणसो समय आय कळ कोनी घड़ी, कळ्याळो कोनी। तो भागवतेर माई नाथ माऊली को, आयुष्याचा क्षण न मिळे देता कोटी सुवर्ण, ते म्या नाशिले संपूर्ण आपणे आपण नाडीला. येथ आळसू जेणे केला, तेणे सर्वस्व अगविला, तिथा परमार्थ हाती जा गेला, करी वाईला. विचार विचार किदे कोनी आपण। हो, करन के दिने बाबा, समजाना देख लोभ मायारो सपनो। भरमेर तुंबडी माई ठालो छ घराणो। भाई वाह। से छूट जाए माल मकान, भरोसो तू ले ले हरीरो नाम। ए, जसो झाडेरो पिवळो पान तुटो। बोल, बोल। वसो जाए आत्मारो नातो छ जुटो। कना तुट जाए झाडेरो पान, भरोसो तू ले ले हरीरो नाम। समजन देख लोभ मायार सपनो। पण जेरमाई तो आपण से बुरे भूल मेलेचा, येरमाई सारी भुलाई व्हेचा। हो, हो। जसो झाडेर पिवळो पान तुटो, वसो देह आत्मार नातो तो झुटो। गुरुजी को, अरे साई संसार सुखेरो करियो। अगो सारी संसार सुखेरो करियो। ए कनासी मरियो कळो कोनी। ए कनासी मरियो कळो कोनी रे। वा, वा। सारी संसार सुखेरो करी। सुखेर करियो। पण कनाशी मरियो कळ कोनी। आजी बापू चलेगो। हा। काई लेगो सोबत? काईच कोनी। कोई के की बा हमार बापून, हा, हम पण इस्टेट देदा छा। हा, कोनी, कोनी। आणि हमार बापून छोड दो। हा। अपील चालेनी। कोनी रे, वो काई लागेनी। हो। वजी को? हा। अरे काय करू तार लाखन जरा। काय करू तारे लाखन हजारे। काय करू तार लाखन हजारा। काय करू तारे लाखन हजारे। ए जीवन उधार छेनी मा। बोल, बोल। ए जीवन उधार छेनी माए। जीवन उधार छेनी मा। वा, वा। जीवन उधार छेनी मा। चालू विषय पर रुपेश गजानन राठोड ए भाऊ सामुती 21 रुपया, धन्यवाद। काई करू तार लाखन हजार, करोडोती रुपया विये, कोटीती विये। पण धन जतेर वतच। वा, जागेर जागच। हो, शरीर आटे, संपत्ती आटे, हरी नाम नाटे ते बरवे। वा। हीच तो ध्यान चावच। हीच ध्यान रखा। करण। हाव। चाल, ठीक आहे, कडी बोलू छु। अन बोला संधीन मत गमाओ। बोल, बोल। सच्चा ओळखताणी हरी गुण गाओ। कत राख धन तारो मुकाम। भरोसो भुला दो। ले हरेरो नाम। बाबा बाबा तारा जोरा। ए विष्णुदास केरो ज्ञानी जाणताणी वर्मा। संतेन शरण जान मिटाले भ्रम। कुण रेगो अमर या दयाल भरोसो। भुला दोरा। तू ले ले हरेरो नाम। बाबा बाबा तारा जोरा। कोई अमर छेनी, कोई अमर रेवाळ कोनी। राजा महाराजा पंडित चले गे, शूरवीर चले गे, आपण बी ओनोरला लर जावाळ छा। करण ए बापूर उत्तर कार्यासारू जमे वे, एनेर कार्यासारू आपण शेवटेर सेवा अर्पण कररे छा। तो म मार पुरती कार्यक्रम आता बंद करू छु। दुनिया छोडन जाया रे पोते वाते। ए लाला गुलाबी रंग वळतो जाए केता। मुंडो दिनो छा प्रेमेती बोला पोती। ए लाला गुलाबी रंग वळतो जाए गीता। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।